भाभी। हाँ? क्या करने लगी थी? ये सामान रखो। भाभी, मेरे होंदे तू क्यों कर रहा है? ले मैं करूँगा काम, रहने दे तू। ठीक है। ये माँ भी, ये भाभी का काम कराई जा सारियां ने। सिर दुखा। आप नहीं कर सकती। क्या हो गया भाभी? सिर दुखा है। सिर दुखा है? हाँ। न्यू कर, बेड पर आराम कर ले, और दराज में गोली पड़ी है, और मैं बढ़िया सी चाय बना के लाऊंगा तेरे खातर गेर की। ना, मैं बना के पी लूंगी। भाभी, तेरी आस कोनी, मैं प्यार में, मैं के काम आऊंगा, हैं? ठीक है। हाँ, मेरी लाडली भाभी है तू तो। ठीक। हाँ, ले आऊंगा बना के। बारिश में। भाई। हाँ। भाभी ना वो मंगाओ गोबर डब्बे से। गोबर? हाँ। अरे बर्गर हो सो, गोबर है। हाँ, वो गोल गोल है। भाभी का नाम क्यों ले? तेरे बटबड़ दे होंगे। यार, मेरे याद कोनी रहता, कहना भी कोनी आंदा मन्ने। हाँ, तो तेरे बटबड़ दे होंगे, भाभी का क्यों नाम ना ले? भाभी का क्या है? ठीक सै, मैं जाऊँ हूँ, राहुल की दुकान पे तो ले आऊंगा मैं। ठीक सै, मेरा भी लाइए। साचली बात बता देना, भाभी ने बीच में डाल। अरे फिर भाभी एक दिखा मेरा भी उधर लगा ले आऊंगा। ठीक सै। भाभी, जिया। भाभी। हाँ भाभी। हाँ, ठीक है। हाँ। बैठो जी, मैं चाय पानी ले आऊँ। ठीक है। और भाभी ठीक है? हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता। बस बढ़िया हूँ भाभी। तेरी सासू? सासू तो भाभी एक के नंबर की है, अपनी बेटी बना के रखा मैंने। तो बेटी सै तो बेटी जरूर रखेगी। और भाभी तने बेरा इतनी सिंगर करा है, उसका आगे तो मैं भी फिक्की पड़ूँ। कोई बात ना, तेरा सुसरा सै इब्बे, सिंगर लेण दे उसने। हाँ, या तो है। और तेरा सुसरा आ लिया के? ना, अभी तो आया कोनी। कोई ना, आ जाएगा। और बता, कोई दिक्कत हो तो मन्ने बता दिए। ना भाभी, इसी कोई दिक्कत कोनी, बहुत अच्छा परिवार मिला है। तू भी ठीक ठाक काम करया कर। हाँ, मैं सबके ध्यान रखूँ। ध्यान तो रखा है, थोड़ा काम बखत तै कर लिया कर, कदे वार ताईं सुत्ती रह। ना भाभी, इसी कोई बात कोनी, इब तो तने बेरा ही है। चल ठीक सै, सुथरी ढाल रहिए, सुथरा काम करिए, ताकि म्हारा भी नाम ठीक ठाक रहवे, अगले भाभी ने सुथरे लखण दिए, हैं? भाभी, इन बातां ने तो छोड़, न्यू बता भाई कड़े है, दिखे कोनी? तन्ने तो बेरा है जिया, तेरे भाई का एक ठिकाना है, वो के घर ने टिके सै। तो दारू दूरू कम कोन करी? के कम करे था वो, उन शर्म ना आवे जीजी, के करूँ मैं? भाभी, मन्ने तो भाई की बड़ी टेंशन रहवे। तू टेंशन ना लिया कर, तेरा घर हो गया एक दूसरा, उस घर की टेंशन ले तू, कदे उलाना का काम करवा दे। ना भाभी, इसी कोई बात कोनी। तन्ने बेरा ही सै जिसा तेरा भाई सै, म्हारा इसा ब्योंत ना सै, अगर रोज खड़े रवांगे उड़े, तो अपना ध्यान तै रहिए, सलीका तै, उलाना नहीं आना चाहिए मेरे धोरे। ठीक है भाभी। ठीक सै ना? अर ले चा बना दूँ, चा पी लियो थम दोनों। ठीक है। ल्यो जी, पानी ले लो। राकेश जी कड़े जा रहे, आज दिखे कोनी? वे गाम कानी जा रहे हैं, इब आ जा हैं थोड़ी देर में। और घर में सब ठीक है? हाँ, सारे ठीक ठाक है जी। ठीक है, तो जी मैं चालूँ हूँ। हाँ, उनते मिल लियो, आ जा हैं इब। ना, इतना टाइम कोनी जी। और चाय भी ना पी आपने तो। चाय चुय तो बस जी पानी पी लिया और आण का चक्कर भी कोन लागे था, वो तो मेरे लिए माँ ने थोड़ा तो रुको 1 मिनट। ये लो जी। इनकी क्या जरूरत थी जी? जरूरत तो सै, ये तो अपनी सून सास सै जो करने पड़े सै। के नाम था बेरा यार उसका, उसका नाम सत्यनारायण। अरे बेटा। हाँ? अरे ये। हाँ। बेटा, सत्यनारायण का घर का बेरा है? सुंदर भाई और का। सुंदर? हाँ, उनने का होगा। वो आगे ट्रेली खड़ी पाओगे। घर का आगे ट्रेली पाओगे? चलो, बहुत बढ़िया भाई। बांदर भी बहुत हो रहे हैं गाम में तो। ट्रेली की है खड़ी भाई। अरे भाई साहब। हाँ जी। वो सत्यनारायण का घर है? यो है जी घर सत्यनारायण का, म्हारा ही घर। थारा ही घर है? हाँ जी। आप कित तै जी? मैं अपने वो जिया ब्याह रखी है। अच्छा, ओहो, रिश्तेदार, सुणा के हाल है? हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। और मौज है घरां? सब किमे बढ़िया। आ जाओ तो, बैठो भीतर नै। हाँ। आ जाओ। आ जा रिश्तेदार भीतर नै। हाँ, आगे। ए बात तो रिश्तेदार है। के? अरे यार, वो जगह छोरी के खाली आने की, केले काले किमे तू ले आया नहीं? अरे केले के, मैं तो संतरे भी ले आया था। फिर कड़ै गए? थारे गांव में बांदर इतने हैं, खोस ले गए। देखे को तने नहीं खोस ले जाए कदे। अरे आ जा, सारे बाने उड़े देगा के? आ जा। ओ, राम राम मौसी। वो कुर्सी ले आओ रिश्तेदार। ठीक सो? बढ़िया। ओहो। बाकी भाई घर पाणा मुश्किल हो गया था मन्नै तो। के बात है? बस पूछ पूछ के आया हूँ। सीधी गाल थी यार, अड्डा बंद रह के। वो थमने लागे सीधी गाल, हमें थोड़ी लागे है। पाणी दे दे जा एक गिलास। लाऊं हूँ मैं। अरे चा बणा ले, ये सुंदर ने कह दी बणा देगा चा। अरे ब्याह में की तोड़ जा रहे, तम तो जद भी ना दिखे। के करां मौसी, काम में इतना हो जाए है। अच्छा। बस हाँ। और ठीक ठाक है ना घरां सारे? हाँ, बस मौज है। और के काम धंधा छिड़ रहा है बे? बस काम धाम खेती बाड़ी वाला ही है। हाँ, वो है बात है, जमींदारां में तो खेती ही करनी है। खेती है, हाँ। जिया ठीक सै ना दाम सर? हाँ, जिया ठीक सै। और जिया बिना थमने दुखी होना पड़े है। और पानी पुनी, चाय पानी का थमने करना पड़े है। मन्ने बनानी पड़ा, कई बार सुंदर तो बनांदा नहीं। चलो नू था, मैं तो मौसी काम आया था। बता बेटा, के काम आया था? शर्म भी आओ, बता दिया ने। शर्म ना करे, अपना घर है। ना, ना, सब किमे ठीक सै, बाकी नू था, छोरी के घर ना रहे, हाँ, बतावां कि ना बतावां, दिक्कत हो रही है। के हो गया, बता बेटा। अर नू कहा रिश्तेदार भाई, टाइम पे काम आया करें, नू भी सुण्या हमने तो, बड्डे बुड्ढे कहंदे हैं। सुण्या के बेटा, या तो हकीकत है, रिश्तेदार टाइम पे काम आया करें। नू कहूँ था, अपने एक वो आधा किल्ला था होता, अधवाड़ा सा था उड़ै। अच्छा, ले लिया? ना, बस लेने की चल रही बात। अच्छा, सही सै फिर, ले लो। अपना डोला डोला लग गया है। घणी और बात बढ़िया सै तो। बस 20 एक हजार की एक कसर रह गई, जितने पैसे थे ना, बस मैं 20 एक हजार, फिर मैं शर्मांदा शर्मांदा वहाँ ले भी अपने रिश्तेदारां धोरै जाया वहाँ। अच्छा। और तो लिया ना, वहाँ। कोई बात कोनी शर्माण की। ठीक है, या किमे शर्माण की बात सै, बता, जिया ने कह दे, भाई, कह दे रे मन्ने फोन पे। ना, फिर उसने बालकां ने भेज दे सुंदर ने। क्यों कहवां बालकां ने? अन्नू हरा के है। हाँ। फूट का मैं फूट रहा है, बढ़िया है। बस नुए था वो, मैं तो देख लो, वो दे दो मन्ने पीसे। या के पीसे की बात करी तन्ने, बता, 20 क्यों, 40 ले जा। ना, एक बार तो 20 की जरूरत है। संदीप, बोल के ले बेटा सुंदर ने। ले आऊं हूँ। आजकल भरोसा कोनी होंदा, 2 रुपये फालतू लागे रे लोग। न्यू है भाई, पीसा तो देख हाथ का मैल सै। अरे किल्ले ठा जाएंगे, सुथरा काम सै, अपना किल्ले में किल्ला रलना। बिल्कुल सही बात है, वही नहीं काम आना है भाई। और बैठ जा सुनो। नमस्कार। नमस्कार, आ जाओ। ठीक सो के? ठीक है जी। अच्छा, देख लिया कर मरे यार, पानी ठंडा दिया नहीं तो। कोई बात ना, और आ जा पानी के वो बता दी होगी। हाँ। भाई, तेरे साले ने पीसे की जरूरत है। के बात होगी फिर? रिश्तेदारी ये काम आया करे बेटा टाइम पे। हाँ, इनका नू सै खुड्डा में खुड रला है, आधा किल्ला मिल रहा है, लो भाई। ले लेंगे नू ना, लोग और लेंगे, खामखा कोई बीच में फंसेगा, के फायदा है? अरे भाई, 20 एक हजार की जरूरत है, दे दे इसने कढवा के। कोई बात कोनी, दे दूंगा। इतना मैं रोटी बना दूं ना। रोटी वाला तो यूं ही करो। ना, बना दूं बेटा, फिर भी खा लियो एक आधी। आ जाओ, मैं दे दूं। ना मानो तो ले। अब काका पिया करे के? पी ले, ले लो, का पी लेंगे। पर तू बता दिया, शर्माइए ना। शर्माना तू साली लागे है। अरे नू है, बेकार है, हमने तो एक आधा शर्म करया करे। ना, कोनी करया करूं मैं, चल। आ जा तो। जिया। हाँ भाभी। ले सूट सिमाया था तेरी खातर, तू पहर के चली जाइए इसमें। भाभी, इसकी क्या जरूरत थी? जरूरत थी, जदे तो बनवाया है। छोरी कोनी तू म्हारे घर की? भाभी, इसी कोई बात कोनी, लेकिन तमने घर इतना अच्छा दे रखा है, मेरे पास किसी चीज की कमी कोनी। कमी तो कोनी, फिर न्यू बता, तू यो ही पहर के आई थी, यो ही पहर के जागी, तेरी सासू के सोचेगी, यो पहर जी। और सूट तो बढ़िया था मेरे धोरे, तेरा भाई उन्हें भी बेच आया और दारू पी ली। कोई ना, अगली बार आवेगी ना तू, इससे बढ़िया दूंगी। कोई नहीं भाभी, मैं यो ही पहर के जाऊंगी, ठीक है? और तावळ कर ले, उन्हें तावळ मचा रखी बटेऊ ने भी। अभी आई। ठीक है? ठीक। ठीक ठाक जी? ठीक भाभी। न्यू ना करे, किमे कमी हो तो बता। ना भाभी, इसी कोई बात कोनी, मन्ने और किसी चीज का दुख कोनी। दुख तो बस यो है कि जब से मैं आई हूँ ना, तब से भाई आवे है, पी ले है, सो जा है, दो घड़ी बैठ के बात भी ना करी, नू भी ना पूछा अगला घर ठीक है, कोनी है। तन्ने तो बेरा ही है तेरा भाई का जिसा सै, मन्ने कितनी पूछा है वो, चिंता ना करे तू। अर तू न्यू बता, मन्ने कोई कमी छोड़ी हो तो बता। ना भाभी, इसी कोई बात कोनी, आपने तो कोई कमी कोनी छोड़ी, आप तो मेरी माँ बराबर हो। माँ तो के जिया बण्या जा सै, माँ तो माँ ए हो सै। पर मैं है ना पूरी कोशिश करूँगी अक मेरी तरफ तै तन्ने कोई कमी ना लाग्गै, our new ना करया कर, ठीक सै? अर तेरा जी करै ना, जद आ जाया कर, तेरा ए घर सै। ठीक भाभी। अर या कमी भी टेम सिर दूर होवेगी, आज नहीं तो काल तेरा भाई तन्ने भी पूछेगा, इतनी चिंता ना करे तू। भाभी, उस दिन का इंतजार है मन्ने। चल, आ जा। भाभी। हाँ। आ गई? हाँ, आ गई। किमें कई दिन में, मेरा तो जी नहीं लग गया है। कई दिन केड़ा, दो दिन सारे रह के आई हूँ। दो दिन। औरां ने भी पूछ ले, भाभी भाभी ने पूछे। और आ लिया भी तेरा, गेट खोला, लिया भाभी, बैग दे तेरा। आजा। बेटी, तू दो दिन चली तो के गई थी, म्हारा तो जी ए ना लाग्या उरे। अच्छा माँ। और? मेरा भी कोनी लाग्या माँ जी तेरे बगैर। रहण दे झूठी। झूठी के हो थी? घरां जाए पीछे कोई याद भी करया करे? ना माँ। अच्छा चल तू छोड़, नू बता, वो तेरा भाई ना अदवाड़ा ले लिया? अदवाड़ा? हाँ, तन्ने बेरा ही कोनी। वो पीसे भी लेग्या थारे ते 20,000 रुपये। अच्छा, हाँ माँ, वो दिमाग से निकल गई। हाँ, वो तो ले लिया। अच्छा। हाँ। चल, तू रहने दे बेटी, जा सो जा, वार हो रही है। अब तक टाइम तो उठना सुंदर जाओ। ठीक है माँ। माँ, 2-3 हजार रुपये दे दे, मैं कपड़े कापड़े ले आऊँ, भी कोनी रहे। 2-3 हजार के करेगा? क्या तो एक ले आऊंगा और फिर 10 दिन पाछे फिर ले आऊंगा, तीन चार इकट्ठी ले आऊंगा। 2-3 हजार कोनी, नू कपड़े पीसे बर्बाद ना करया करें। अच्छा तो मैं तो रुपये बर्बाद करूँ हूँ। अरे सुंदर की तो लाज कोनी, कौन बुलेट चला और कौन नए नए फोन ला रहा है, उसकी तो तू बढ़ दिए दे, मेरे बढ़ती देंदी कोनी, काम ना करूँ घर का। ले मैं तन्ने बाइक दिवा दूँ, तन्ने उसके बुलेट की घणी जरूरत सै तो। मैं बाइक की कोनी कहता, मैं कुर्ते की कही है, इन्हें को तो रोल ना रही। रहण दे, जा, ले रखी कुर्ते, सो जा, जा। रहण दे। बापू तो करूँगा फोन है। कर दिए जा। कल वो 100 के 200 दे दे, मांगे जब। घणा बोले मत रखा, ठीक सै, घणा क्या पे ध्यान कर लिए। जवाब कोनी, हमारा नहीं सोऊंगा कुआड़ बंद करके। बस लिया अपना पानी, मेरा जरूरत कोनी निकला मैं। भर तो लेगा तू। माँ। क्यों गया बेटा? ओ लिया माँ, क्यों होना था? अरे क्यों गया, बता तो। मट्टी पलीत करवा दी। क्या बे? वो नहीं आया जी वाला भाई राकेश है। अच्छा, क्या हो गया फिर? अपने पीसे लेके गया था 20,000 रुपये। हाँ, हाँ, ले गया तो होगा उसका वो काम। कराया वो तो काम, ले गया पट्टे ठेके पर। ठेके पे? पट्टे पट्टे नहीं, उड़ा मेरे भी खोसड़े मरवाओ, बड़ी मुश्किल तै छुटवाया है, रोला कर लिया थोड़ा राहुल वाली दुकान पे। बता, म्हारे तो खानदान में कदे इसे बेवड़े पैदा कोनी हुए थे, या कड़ा माथा मारी गई म्हारे बेवड़े की। सारी बेइज्जती करवा दी। बेइज्जती तेरी कड़ा, बेइज्जती तो मेरी होगी। और वो तेरी लुगाई भी कह दी अक हाँ, हाँ, माँ ले ली उसने पट्टे। लुगाई? हाँ जी, अभी कह दी मेरे आगे। इसका मतलब उसने भी झूठ बोल लिया? हाँ, और झूठ झूठ नहीं भाई, मैं तो मलियामेट कर दिया, आज नहीं। ये तो मन लगा गेड़े के लेनू करे सै। छोरियां ने इस्तेमाल करा सै, खा जा है, लेवा है, रिश्तेदारां पर पीहर खा जा है। इसने मैं बताऊंगी, मैं दुआऊंगी ना पट्टे। उसने के कहेगी माई ने? तो और किसने कहूं? अरे भाई, और रही गई ना, तो नुए घर का नाश करेगी, वो नुए आओगा तीसरे दिन ले जाएगा 20-20 हजार रुपये, और खड़ा होता उसने आज ये मलियामेट कर दूंगा उसका। सोच ले माँ, कदे उसकी गलती ना हो, उसने भी लपेटा तू बिना काम ना। उसकी गलती क्यों ना होगी? उसकी गलती थी जब वो 20,000 रुपये ले गया। खड़ा हो जा तू भी, उसने मैं बताऊंगी। तो सुन तो सही बात, इतनी तावड़ क्यों हो रही है तू? खड़ी हो। वो तेरा भाई। क्यों गया भाई का? कितने को उसका गोली लगा है? वार तो लेकर 20,000 रुपये ठेका, हमारी बेइज्जती कर दी इसने। और वो तेरा भाई। माँ! और इस घर में बड़ मत जाइए। माँ, मैं केड़े जाऊंगी माँ? मेरी गलती की है माँ, नू तो बता दो। इससे बड़ी और की गलती करेगी? चली जा उरे तै, मेरी नजर तै दूर हो जा। क्या बात है सुंदर? माँ ना। इसकी क्या गलती है माँ, इसने क्यों वो करना? चुप रह। अरे सुंदर है। इसकी। क्या बात है, किसी धरती ऊपर ठा रहता मैं? देख ले भाई, क्या बात। और हाँ सुन, ये देवर ने। माँ। अरे माँ, किमे तो सबर कर ले, यो हिस्से का होगा सौदा। चुप रह। चुप रह। करा कोई, पर है कोई। भीतर हो ले। इसका भाई ने गलती कर रखी, इसके ऊपर क्यों लाल पीली हो रही है? भाई इसका है ना वो, है ना? फिर इसने कह क्यों रोक रहा है के? कसूरवार तो या भी है। कसूरवार है। और शुक्र मान, ये क्यों कोनी कटवांदी? थारे इतना गंदा खानदान नहीं है म्हारा, जितना थारा है। गए बीते घरां की। भीतर की जागी? क्या दे? घर आ जाएगी भीतर, और की जाएगी या? या मन्ने दिखणी नी चाहिए छोरा, कान खोल के सुन ले, या मन्ने उरा दिखणी नी चाहिए। इसने ले जा और चला जा उते। माँ, वो बैग। बैग के ले जी तार करते? के था उन घटिया के देण ने? चली जा जिस तरह है इस तरह ही। रुक जा माँ, क्यों तू बेइज्जती करन ला रही है गाम में? लोग तमाशा देखण ला रहे हैं। तमाशा तो म्हारा बना दिया, म्हारे खानदान के दाग लगवा दिया इनने। लगवा दिया दाग। छोरा, जितना बोला इतना कर। आ जाओ, अंदर आ जाओ। मैं तो एक बार आके पछता लिया, जा तू ही। इब तमने भी मेरी गलती लागेगी। गलती है तेरी। इब ती तो तमने 20,000 का चपड़का लगाया था, आगे के बेरा के करोगे तम? तेरा कोई भरोसा है? कम से कम तम तो मन्ने समझो। समझ ली, समझण जोगी है ही कोन तू। इसी ए तू, इसा ए तेरा भाई। भाभी, क्या हो दिया? क्या हो गया? रोवे क्यों तू? और बटेऊ कित है? भाभी, वे बाहर से चले गए। चल उरा बैठ तू एक बार। क्या होया? रोवे क्यों है तू? न्यू बता, उरे नै। भाभी, तमने बेरा भाई ने के काम किया? के करया तेरे भाई ने बे? उड़े जा लिया घर ने। घरां गया था तेरे? हाँ, 20,000 रुपए लेके आए थे वहां से। 20,000 रुपये ले आया? हाँ। वे भी बेरा ना कित फूक दिए होंगे इसने। के होया फिर, न्यू तो बता, 20,000 रुपये ले गया, फिर के होया? उड़े गाम में ही है ना, उन्होंने दारू पी ली और मेरी सासू ने बेरा पाट गया। मन्ने बेरा कोन था कि भाई ने इतना बड़ा झूठ बोल रखा है। मन्ने मेरी सासू की हाँ में हाँ मिला दी। कोई बात ना, चुप हो जा तू, न्यू ना करे। वो तो सै ए इसा, उसने ना दिखे। भाभी, मेरा जीण ने जी कोन करता। जिया, कित जा है? रुक जा, कित जा है? जिया, रुक जा, जिया, के करे तू? बावली होगी के? भाई, मेरे हाथ मत लगा तू, तेरी वजह से मेरा घर बर्बाद हो गया है। मन्ने के कर दिया? ना, कसर रह रही है, और के करवाओगा? खा लिया हमने। भाई, मैंने भाभी तो घणी देखी है जिसने ननद कोन सुहा, लेकिन इसा भाई मैंने पहली बार देखा है जो अपनी बहन का घर बर्बाद करने लग रहा है। और मेरा घर ना सिर्फ तेरी वजह से बर्बाद होया है। के करके आया तू इस छोरी के साथ रह जाके? शर्म ना आ तने, डूब जा किते पानी में। फिर चुप हो जा। तो जिया, यो के काम करे थी तू? और के करे? इसके तो शर्म थी, यो कर लिया इसने, तेरे शर्म सै, तू कर ले ने, शर्म वाला आदमी मरया करे। जिया, जिया, सुन, मैं उन तै जाके बात करूंगा, ठीक सै? वो है बाद की बात, लेकिन मन्ने माफ कर दे। भाई, इतनी बड़ी गलती कैसे माफ करी जावे? मैं गलती सुधारूंगा, ठीक है? मैं तो नू सोचू थी, मखा आप ही सुधर जाएगा, लेकिन नहीं। मैं सुधर गया, फिर भी मन्ने माफ कर दे, माफ कर दे बेबे मन्ने। मैं तेरे पाँव पकड़ूं के? मैं तेरा गुनहगार ना भाई, ऐसा मत कर। ठीक है, कोई बात नहीं। बस। इब भी सुधर जा। देख ले, के करे थी या छोरी। मैं दारू के बट होके ना बहक गया था। हाँ डिम्पल, मैं तेरा भी गुनहगार हूँ, मन्ने तू माफ कर दे। अब मन्ने बेरा कोन था कि या दारू इतनी खराब हो है, इतने बड़े बड़े घर बर्बाद हो जाए हैं। और आज मेरी फूल सी बेबे या मर जाए, फिर क्यां के लागे तू? भाई, मैं हाथ जोड़ के थारे तै प्रार्थना करूँ, या दारू छोड़ दे। छोड़ दी, छोड़ दी भाभी मन्नै आज। आज मैंने इसको ठोकर मार दी। आज मैं झूठ कोनी बोलता डिम्पल, विश्वास कर आज मेरा। आज मेरी आँख खुल गई, ठीक है? आज के बाद दारू को हाथ नहीं लगाऊंगा कदे भी। ठीक सै बेटा, चुप हो जा। और चुप हो जा, रो ना, चुप हो। और मैं है ना, उड़ै जाके बात करूंगा, मैं माफी मांगूंगा उनके आगे। बता दिए मन्नै तेरे तै, चाहे तन्नै नाक रगड़नी पड़ी हो और उन्नै लेके ही हो। मन्नै बेरा इसे माणस मिला कोनी। मैं जाके है ना, सारा काम ठीक कर दूंगा डिम्पल। छोरी नै संभाल तू। ठीक सै, जाओ। रो ना अबे। चुप हो जा। ठीक है, मैं जाकर तो बात करूंगा एक बार। ठीक सै, जाओ। ठीक।